बधिया मिलही के लिए घलो आनबो संगवारी हो। आनबो बधिया। खा देन त उठे नहीं सकत रहे हन। संगवारी हो, मतलब डोकरा हा काटिस हे चुंदी ला। टूट, टूट, टूट। हमर पोंगा रेडिया। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत हे। और संगवारी हो, फाइनली हमर चैनल का होगे? मोनेटाइज होगे। तो संगवारी हो, हमर चैनल फाइनली मोनेटाइज होगे संगवारी हो। और हमला आज बहुत ही खुश लगत हे कि हमर चैनल मोनेटाइज होगे हे। और आप मन ला दिखाना चाहत हों संगवारी हो, मतलब डॉलर वॉलर के पूरा निशान आ गे हे संगवारी हो। तो देख सकत हो, मतलब पूरा कंप्लीट होगे हे। और आज हमन जात हन बाजार संगवारी हो, काय कहते हैं, चिकन उकन, मछली वछली कुछ भी लाबो संगवारी हो। और मोनेटाइज होगे ओकर खुशी में, है कि नहीं? हाँ। और काय कहते हैं, बधिया मिलही के लिए घलो आनबो संगवारी हो। आनबो बधिया। हम नहीं खाते हैं। तो संगवारी हो, अभी जाबो बाजार और लाबो संगवारी हो, चिकन हो या मछली। और काय कहते हैं, बधिया तो हमन नहीं खान संगवारी हो। और हमारे दे काय कहते हैं, छोटे डौकी दहा बैठे हे, ओला पूछथन कैसे लागिस हमर चैनल मोनेटाइज होगे तो। तो यहाँ दे बैठे हे संगवारी हो, मतलब घाम तापत हे, ठंडा लागत हे। हाँ। और हमर चैनल मोनेटाइज होगे तो कैसे लागत हे बता? बहुत ही खुशी लागत हे। तो बधिया खाबे कि बोकरा खाबे कि चिकन खाबे? चिकन खाबो ना। चिकन खाबे? हाँ। तो आज चिकन लाबो संगवारी हो। और काय कहते हैं, झोला निकाल, झोला। जा दे भैया, वो दिही जा। झोला? जा भैया लड्डू दिही जा। काय लड्डू? हाँ, तो संगवारी हो, मतलब ये वाला भट्टा के मालिक संगवारी हो, मतलब दूसरे और एक ठा भट्टा हावे, त मतलब ओकर काय कहते हैं, आगी जले से संगवारी हो, भट्टा मतलब पकाए बा, तो ओकर नाम से मतलब लड्डू दे रहिस हे आज, है कि नहीं? हाँ। और यहाँ दे लड्डू खात हे संगवारी हो, दे थोड़ा से पकड़े हे। कैसे लागत हे लड्डू? बढ़िया लागत हे? नीक लागत हे का? तो संगवारी हो, अभी जथन बाजार और काय कहते हैं, आज हफ्ता भी है संगवारी हो, और हमन पैसा वैसा अभी झोंक के रेडी हो गए हन बढ़िया से। अब झोला, झोला ला जल्दी। तो जथन संगवारी हो अभी बाजार। तो संगवारी हो, हमन आ गए हन बाजार ला, और संगवारी हो अभी चुंदी कटाए बर दुकान खोजत हन, और हमर साले साहब के साथ आए हन, हमर सारा के साथ। और आगू धा जथन संगवारी हो, देखथन, चुंदी कटवाबो अभी। संगवारी हो, अगला दिन के 9 बजे संगवारी हो सुबह के। और संगवारी हो, काली चुंदी कटात कटात काला बताऊँ संगवारी हो, मतलब काली रात हो गई घर के आत ले, तो ओकर सेती मतलब दिखा नहीं पाएन संगवारी हो। और काली आने रहेन हमन हा, मछली आने रहेन संगवारी हो, और दबा के खाए हन। और यहाँ दे छोटे छोकरी हा, यहाँ दे दबा के अभी खात हे भात। और रतिया दबा के खाए नहीं, मोनेटाइज होगे के दबा के खाए का। संगवारी हो, अभी खात हे अभी पताल चटनी अउ हरा मटर बना रहिन हे। और यहाँ दे लइका मन हा, और हमर बड़े छोकरी तो दे बर्तन वही धोत हे, खा डारे हे दबा के हू हा। और मोर चुंदी ला अच्छा काटे नहीं, बता दो। हाँ। हाँ कथे, मोला तो पसंद नहीं है भाई। अच्छा तो काटेगा, कैसे काटे? मोला तो अत्ते गुस्सा लागत रहिस ना, तो का बताए, मोहन तो रिस कड़क जात रहिस हे। तो संगवारी हो, मतलब डोकरा हा काटिस हे चुंदी ला। तो का ला बताऊँ, सही तो डोकरा हा काटिस हे। और मोहन के ला देखबे ना तो भाई बेकार काट दे हे एक बार ला तो। कैसे काटे हे? मतलब छोटे बड़े कर दे हे। दे रहे ना ने? अरे दे हमर लइका मन सब के का का लटका हे। काय हरे? दे ओला दे। बता ना कैसे काटे हे? ये दे, ये दे, ये दे, ये दे। ये दे। ऐसे करथे संगवारी हो, हमर लइका मन हा दे। उंडल दिस, ओकर भात ला कत्ते कन गुआ दे हे लइका मन हा। का ला बतान, हालत खराब हो जाथे, है कि नहीं? लइका मन के मारे परेशान। ये दे। उठ। उठ, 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 उठ। हमर पोंगा रेडिया। हाँ, चलो। जाओ, धी जाओ। तो संगवारी हो, ऐसे ही होत रथे हमर घर में। गाड़ा गाड़ा लइका मन हावे। वो दे, ऐसे रिसात हे। तो यहाँ दे हमर बड़े छोकरी हा काय करत हे आगी ला। काय करत हे? फेंकत हूँ। आगी ला फेंकत हव? तो संगवारी हो, देख सकत हो, अतना कन मतलब आगी हावे संगवारी हो, एला बुता दे ले कोयला होतिस नहीं। त काई करबो कोयला ले रहन, घर दान होतिस तो राखथे, लोहा पा जाथे। बेच देबो। नहीं लेवय ना, लेवइया रथिस त अतका दिन ले आ जाए रथिन ने कोयला राखू पड़ोसी के। तो विशेष बुता के राख दे का होई, कोई कोई पड़ोसी आ जाले, कोयला बिसाए बर दे देथिन, पैसा बन जाती है। नहीं आए, वो दहन होतिस त आथिस। और मोर चुंदी कैसे काटे बता? बैगन। सही सही बता। सोझे मोझे काटे हे अउ बेकार काटे हे ना? तरी ऊपर कोती तरफ, जगह दे हे कोती तरफ, ई कर दे हे। डोकरा हा काटे हे जाने। मोर तो रिस कड़क जात रहिस हे। मोहन तो नहीं कटाव कहात रहिस हे। फिर भी गारी दी कि नहीं, हाँ, कटाइस हे। ये तो नहीं कटाए रहिस। पूरा बेकार काटिस, पसंद नहीं आइस। हमर दहा के होतिस ना, तो ओला बताथे न डोकरा ला। अरे दहा के काई करबी? ए चूल्हा ला छाबहूं के हे करत। का डोकरा मस्त तीन मन हम डाल जाथे। चूल्हा ला छाबबे? हाँ। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर चूल्हा के हालत पूरा खराब हो गए हे, ये ह टूट गए हे और ये अंदर अंदर घलू पूरा निकल गए हे। ओला आज छबई करही ना, मिस्त्री बनही आज। और टीन ह तो उंडल जाथे त काला। टीन उंडल जाथे? तनी ही टीन ह उंडल जाथे। तो टीन ह उंडल जाथे संगवारी हो, कथी बनाथे, मतलब छोटे करबे अंदर में। काली दबक खाए नहीं मछली। हाँ। कतना कन खाए? गच्चा कन। मतलब दू थारी भात खाए? हाँ। कि तीन थारी? सही से बता, के थारी खाए? पेट नहीं भरत रही, तिहा ले खा देना हो। ऊपर हाँ, मोनेटाइज हो गई कि? हाँ, खुशी में। खुशी में। हाँ। तो दबक खा दी संगवारी हो यार, और का कहते हैं? खा देन तो उठे नहीं सकत रहे हन। तो मतलब अतना खुशी लागी संगवारी हो, मोनेटाइज हो गए तो, है कि नहीं? हमन सोचे भी नहीं रहे मोनेटाइज हो जाही के। हो जाही कि के। और ये दे अतना कन हो गए सब आगे हुआ माटी माटी करके दे। और संगवारी हो, आप लोग ला यही एंड करथन और thank you हमन सपोर्ट करे बर, हमर चैनल मोनेटाइज हो गए। और मोनेटाइज हो गए तो आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताहू और लाइक करू और चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। हमको कन दे रहे होई तो और नेक्स्ट व्लॉग मिलबो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।